अब खेसारी लाल के फैन सब हो खुश काहे से कि हम अपने के बतावे के चाहतानी कि जौन गाना बॉलीवुड के आर लख पवन सिंह के एगो बॉलीवुड के गाना आर लख जौना गाना से खेसारी लाल के फैन सब के सदमा में लेके चल के रख लोग ऐसा कंट्रोवर्सी बात चलत रख ऐसा बात चलत रख कि जौन पवन सिंह लकीर खींच दिलन, पवन सिंह ऐ कर दिलन, औ कर दिलन, मगर अब दिक्कत वाला बात नहीं कि काहे से कि खेसारी लाल के भी गाना आवता कि जौन की बॉलीवुड के एक बहुत मशहूर एक्टर बाड़ी जरीना खान, उनका साथ खेसारी लाल के गाना आवे जाता। तो हम अपने के बता देवल चाहता नहीं कि जरीना खान बाड़ी के जौन जरीना खान के बात कल जाता वो सलमान खान के एक्स गर्लफ्रेंड बाड़ी, जौन की बहुत बड़ा बड़ा हिट फिल्म दिले बाड़ी जरीना खान। जौन जरीना खान सलमान खान के गर्लफ्रेंड भी रह चुकल बानी और सलमान खान के साथ उनकर बहुत फिल्म भी बा और सलमान खान से वो अलग हो गई बाड़ी, मगर उनका साथ पवन खेसारी लाल के गाना आवे वाला बा जौन की ऐलान कर देवल गल बा कि कितना बजट तक वो गाना बन सकता। तो वो हम बता देवल चाहता नहीं कि जौना गाना के बजट छुटकावल गई बा करीबन 50 लाख रुपया अलग रखल गई बा कि वो गाना उतना सेटअप में बनी। आ जौन की जरीना खान एक बहुत मशहूर एक्टर बाड़ी जना के फिल्म एक से एक मशहूर फिल्म बा, हिट फिल्म बा, एक एक गाना उनकर फिल्म बा, उनका साथ खेसारी लाल के गाना आवे वाला बा। और ये बता देवे के चाहता नहीं कि करीबन अपने के सितंबर लास्ट में ये गाना रिलीज हो जाई और खेसारी लाल के फैन के लिए बहुत बड़ा राहत हो जाई, क्योंकि जब पवन सिंह गले रहन तब पवन सिंह के बहुत नाम साम चलल, मगर अब खेसारी लाल के भी खेसारी लाल पीछे ना रहल बड़ा कि तू चढ़ब डाढ़े डाढ़े तो हम चलम पाते पाते, ऐसा ही भोजपुरी में हमने के होत चल रहा बा। और खेसारी लाल भी अपने इतिहास रचे वाला बाड़ी। और अपने लोगों ने गाना के बारे में क्या सोचा था नहीं, जो ये गाना सितंबर में रिलीज हुई कितना व्यूज जाए अपने लोग कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करी और खेसारी पवन के जितना फैंस बनी उतना जय हिंद जरूर लिखी।